2007 में रामचरण की मूवी आई थी चिरुथा। ये इनकी पहली मूवी थी। इसका बजट था 17 करोड़ और इसने कमाई करी थी 45 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2009 में आई थी मगधीरा। इसका बजट था 35 करोड़ और इसने कमाई करी थी 120 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही थी। इस लिस्ट में अगली मूवी आती है, 2010 में आई थी ऑरेंज। इसका बजट था 27 करोड़ और इसने कमाई करी थी 40 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। इसके बाद 2012 में आई थी रचा। इसका बजट था 20 करोड़ और इसने कमाई करी थी 101 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही थी। उसके बाद रामचरण की 2013 में मूवी आई थी नायक। इसका बजट था 35 करोड़ और इसने कमाई करी थी 150 करोड़ की। ये मूवी भी ब्लॉकबस्टर रही थी। इसके बाद 2013 में मूवी आई थी जंजीर। इसका बजट था 60 करोड़ और इसने कमाई करी थी 23 करोड़ 49 लाख की। ये मूवी डिजास्टर रही थी। उसके बाद 2014 में आई थी येवाड़ू। इसका बजट 35 करोड़ था और इसने कमाई करी थी 73 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही थी। उसके बाद रामचरण की 2014 में मूवी आई थी गोविंदु अंदरवी वादेले। इसका बजट था 30 करोड़ और इसने कमाई करी थी 55 करोड़ की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 2015 में आई थी ब्रूस ली the fighter. इसका बजट था 60 करोड़ रुपए और इसने कमाई करी थी 97 करोड़ की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 2016 में आई थी ध्रुवा। इसका बजट था 50 करोड़ और इसने कमाई करी थी 142 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2018 में आई थी रंगास्थलम। इसका बजट था 60 करोड़ और इसने कमाई करी थी 216 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही थी। उसके बाद 2019 में आई थी विनया विधेया रामा। इसका बजट था 70 करोड़ और इसने कमाई करी थी 113 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2022 में आई थी RRR। इसका बजट था 600 करोड़ और इसने कमाई करी थी 1125 करोड़ की। ये मूवी ऑल टाइम ब्लॉकबस्टर रही थी। उसके बाद 2022 में आई थी आचार्य। इसका बजट था 100 करोड़ रुपए और इसने कमाई करी थी 76 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। तो ये थी रामचरण की हिट एंड फ्लॉप मूवी। तो कैसी लगी आपको ये वीडियो? वीडियो अच्छी लगी हो तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें।